जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, काली मैं एक ठन प्रश्न पूछे रहेंव आप मन ला कि का नवजात शिशु ला एड्स के इन्फेक्शन, एचआईवी इन्फेक्शन हो सकत हे का? तो ओखर उत्तर हे हाँ। संगवारी हो, एड्स जागरूकता अभियान के अंतर्गत मैं आप मन ला जानकारी देना चाहत हूँ कि नवजात शिशु मन ला भी एड्स के इन्फेक्शन, एचआईवी इन्फेक्शन हो सकत हे। अउ ये इन्फेक्शन कहाँ से आथे? बच्चा के माँ से आथे। अगर माँ संक्रमित हे एचआईवी से, तब बच्चा ला भी एचआईवी इन्फेक्शन के संभावना रहिथे। तीन प्रकार से बच्चा ह एचआईवी इन्फेक्शन ग्रहण कर सकत हे। पहला, गर्भ के दौरान इन यूट्रो ट्रांसमिशन। दूसरा, डिलीवरी के दौरान हो सकत हे कि इन्फेक्शन ह बच्चा म आ जाए। तीसरा, बच्चा जब अपन माँ के दूध पीथे, तो ब्रेस्ट मिल्क फीडिंग से भी, ब्रेस्ट मिल्क से एचआईवी इन्फेक्शन बच्चा में आ सकत हे। तो एखर सेती हमन कहिथन कि गर्भ के दौरान माँ के टेस्ट जरूर कराओ, एचआईवी टेस्ट। न केवल माँ के, होने वाला बच्चा के पापा घलो टेस्ट कराओ। किसी प्रकार से अगर संभावना लगथे कि माँ एचआईवी पॉजिटिव हे, अगर ओखर स्टेटस एचआईवी पॉजिटिव आथे टेस्ट में, तो तुरंत ओखर एआरटी ट्रीटमेंट चालू करवाओ, है ना। हमन ला चाहिए कि कम से कम 4 हफ्ता तक, गर्भ के दौरान, डिलीवरी के पहली 4 हफ्ता तक कम से कम ART treatment, anti retroviral treatment ले रहे माँ ह। ओखर अंदर के वायरस के लोड आरएनए कॉपी से हमन नापथन, 1000 आरएनए कॉपीज पर एमएल से कम रहय, ये हमन ला चाहिए। तब बच्चा मन ला एचआईवी इन्फेक्शन, नवजात शिशु ला एचआईवी इन्फेक्शन होए के संभावना कम रहिथे, अउ हो भी जही तो ओखर एड्स के सिम्टम आए के संभावना कम रहिथे, ओखर कॉम्प्लिकेशन आए के संभावना कम रहिथे। अइसन बच्चा मन लो रिस्क रहिथे। अउ कहूँ मान ले माँ ह कभू एचआईवी टेस्ट कराएच नहीं है, डिलीवरी के बाद पता चलथे कि वो एचआईवी पॉजिटिव है, या फिर एचआईवी टेस्ट कराइस लेकिन 32 हफ्ता के बाद कराथे, अउ बहुत कम समय के लिए एआरटी ट्रीटमेंट, 4 हफ्ता से कमे लिस एआरटी ट्रीटमेंट, या फिर एआरटी ट्रीटमेंट लेच नहीं है, एचआईवी स्टेटस पता होए के बाद भी एंटी रेट्रोवायरल ट्रीटमेंट दवाई लेच नहीं है कभू, तो अइसन लइका मन ह हाई रिस्क वाला रहिथे बच्चा मन। ये मन ला एड्स होए के संभावना, ओखर सिम्टम आए के संभावना, ओखर कॉम्प्लिकेशन होए के संभावना ज़्यादा रहिथे, अउ अइसन बच्चा मन के मृत्यु दर ज़्यादा रहिथे। आप मन जानथो कि नवजात शिशु ला मान लो पता नहीं चलिस कि ओला एचआईवी है, अउ अइसने कभू ट्रीटमेंट चालू नहीं होइस ओ लइका मन के, तो वो लइका मन के मृत्यु दर ह 2 साल की उम्र तक 50% हवे। तेखर सेती हमन जन्म से ही अगर कोई बच्चा के माँ ह एचआईवी पॉजिटिव है, तो हमन ह स्टार्ट कर देथन कौन से दवाई? नेविरापिन दवाई। ये ह एंटी रेट्रोवायरल ड्रग हरे नेविरापिन, अउ ये ह सबो जिला अस्पताल में, सरकारी अस्पताल मन में फ्री में मिलथे। जन्म के होते ही हमन 12 घंटा के अंदर ये नेविरापिन दवाई चालू करथन, अउ सबो नवजात शिशु मन ला देथन, जेखर मन के माँ ह एचआईवी पॉजिटिव हवे। कब तक देथन? 6 हफ्ता तक देथन, डेली देथन। कतका देथन? 2 एमजी पर केजी के हिसाब से डोज रहिथे एखर प्रीटर्म बच्चा मन बर। अगर बच्चा ह 2 किलो से 2.5 किलो है, तो 1 एमएल 10 एमजी देथन। अगर बच्चा ह 2.5 किलो से ज़्यादा वजन के है, तो ओला 1.5 एमएल, मतलब 15 एमजी देथन। डेली देना है एक बार, 6 हफ्ता तक देना है। अउ एक ठन अउ दवाई आहे, जिडोवुडाइन, वहू दवाई ल दे सकत हन। अब बात आथे कि ना बच्चा हाई रिस्क में है, तो दू ठन दवाई चलही, एजेटी मतलब जिडोवुडाइन अउ नेविरापिन, दोनों चलथे। तो जिडोवुडाइन ला देथन दिन में दो बार, ओखरो डोज वैसने हवे, लगभग 5 एमजी पर केजी से देथन, है ना, दिन में दो बार देना रहिथे, ठीक है। अउ नेविरापिन ला देथन 2 एमजी पर केजी से एके बार देना रहिथे। तो हमन ला चाहिए भैया कि बच्चा ला हाई रिस्क वाला मत बनाओ, समय पे एचआईवी टेस्ट कराओ। सबो झन अपन एचआईवी टेस्ट करा के रखो, चाहे शादी हो रहा है, चाहे शादी नहीं हो रहा है, है ना, गर्भधारण करो चाहे नहीं करे रहो, एचआईवी स्टेटस अपन पता रहना चाहिए। समय रहते एआरटी ट्रीटमेंट ले लो, अपन अंदर के वायरल लोड ला कम करे रहो, तो समाज में एचआईवी फैले से रोक सकत हो, है ना। होने वाले बच्चा मन में, नवा पीढ़ी मन में एचआईवी के संभावना मन ला कम कर सकत हो, ओखर मन के एचआईवी से होने वाले मृत्यु दर ला कम कर सकत हो। तो सही समय पे ट्रीटमेंट जल्दी से चालू करवा ले रहो, है ना। तो एखर से हमन एचआईवी के संक्रमण ला रोक सकत हन। धन्यवाद।